वेलकम बैक टू माय चैनल। नमस्ते, जय झूलेलाल। त हिन वीडियो में मां तव्हां सभिनीनि खे ॿुधाइण वारी आहियां असांजी सिंधियुनि जे चालीहे लाइ। उम्मीद आहे त तव्हांखे इहो वीडियो वणंदो, त तव्हां हिन वीडियो खे एंड ताईं ज़रूरु ॾिसजो। एंजॉय। चवंदा आहिनि चंड अधूरो आहे सितारनि जे बिना, चंड अधूरो आहे सितारनि जे बिना, गुलशन अधूरो आहे बहारनि जे बिना, गुलशन अधूरो आहे बहारनि जे बिना, समुंड अधूरो आहे किनारनि जे बिना, समुंड अधूरो आहे किनारनि जे बिना। तीअं ई हर हिकु सिंधी अधूरो आहे झूलण साईं जे नाले जे बिना। झूलण साईं असांजो अष्ट देव। असां लाल साईं जो मेलो छो मल्हाईंदा आहियूं? हा मूंखे ख़बर आहे कि तव्हां सभिनीनि खे इन ॻाल्हियुनि जी ॼाण अथव, पर मूं सोचियो जीअं त चालीह जा ॾींहं चालू आहिनि त हिन सभिनी ॻाल्हियुनि जो हिकु भेरो वरी ज़िक्र कयो वञे। त जॾहिं सिंध में मिर्ख बादशाह सभिनी सिंधियुनि जे मथां जाम अत्याचार कंदो हुयो ऐं हद त तॾहिं थी वई जॾहिं हुन सभिनी सिंधियुनि खे धर्म बदिलाइण लाइ मजबूर कयो। हालांकि असां सिंधी सभिनी सां जल्दी ई रिली मिली वेंदा आहियूं, सभिनी सां ॻाल्हाईंदा आहियूं, पर असां सभई सिंधी पंहिंजे धर्म जा बि पक्का आहियूं। त सभिनी सिंधियुनि मिर्ख शाह खां कुझु वक़्त जी मोहलत वरिती ऐं उन खां पोइ सभई सिंधी गॾिजी करे सिंधू नदीअ जे किनारे वञी पूजा अर्चना करण लॻा, अखो विझण लॻा, जोत जलाइण लॻा ऐं प्रार्थना कंदा रहिया। ऐं आख़िर पूरे 40 ॾींहंनि खां पोइ असांजे लाल साईं दया शाह मां प्रगट थी करे चयनि त मां तव्हां सभिनी जा दुख दर्द जल्दी ई दूर कंदसि। ऐं थोरे ॾींहंनि खां पोइ सिंध प्रांत जे नसरपुर नगर में रतन राय जे घर माता देवकीअ जे गर्भ में असांजे लाल साईं जन्म वरितो। ऐं उन ॾींहं खां पोइ आख़िर जी बिज खां वठी सावण जी एकादशीअ ताईं चालीहो मल्हायो वेंदो आहे। हिंदुस्तान जे तमामु शहरनि में चालीहो जाम धूमधाम सां मल्हायो वेंदो आहे। 40 ॾींहं ते सिंधी माण्हू मंदिर वञी दरिया शाह ते अखो चाढ़ींदा आहिनि, डेगरी चढ़ाईंदा आहिनि, सेसा विराईंदा आहिनि ऐं 40 ॾींहं चालीहे में राति जे वक़्तु जाम मंदिरनि में भॻत थींदी आहे ऐं जाम सारा प्रोग्राम्स थींदा आहिनि। ऐं 40 जे आख़िरी ॾींहं ते पल्लो पाए मटकी खणी चालीहे जी समाप्ति थींदी आहे। त हलो ॿुधूं 40 जा नितनेम। 40 जे विर्त में थूम बसर न खाइणु खपे, मतिलबु थूम बसर खे ॿारणु खपे ऐं पलंग ते न विहणु खपे, मांस मछी न खाइणु खपे, पंहिंजे मन ऐं तन खे पवित्र रखिबो आहे, चंपल न पाइबी आहे, दाढ़ी वार ऐं नव न कटाइबा आहिनि, तरियल खाधे जूं शयूं न खाइबूं आहिनि, अछियूं शयूं जीअं खीर या खीर मां ठहियल शयूं न खाइबूं आहिनि। त इहे हुया कुझु 40 जा नितनेम जेके असां सभिनि खे पालन करणु खपे अगरि तव्हां 40 विर्त रखो था त। जीअं त मां उल्हासनगर जी रहवासी आहियां त असांजे उल्हासनगर में ॿिनि हंधि चालीहो मल्हायो वेंदो आहे। उल्हासनगर कैंप नंबर 2 झूलेलाल मंदिर, उल्हासनगर कैंप नंबर 5 पूज्य चालिया साहिब मंदिर। ऐं मुंहिंजी त 40 जी वणंदड़ ॻाल्हि इहा आहे कि 40 जा नाश्ता, 40 जे नाश्ते में घणियूं वैराइटीज़ हूंदियूं आहिनि। आलू कचालू, मटर, आलू पापड़ी, खट्टी मीठी चटणी ऐं बटर पापड़ी, जाम ई टेस्टी नाश्ता हूंदा आहिनि। ऐं जीअं त मां तव्हांखे चयोमांव मां उल्हासनगर जी रहवासी आहियां त असांजे उल्हासनगर में जाम धूम अचल हूंदी आहे, जाम कुझु अलॻि ई रौनक हूंदी आहे 40 जे करे। त हलो मां त वञांव थी 40 जे मंदिर में नाश्ता खाइण, एंजॉय करण। ऐं मां चाहींदसि कि तव्हां बि पाण झूलेलाल जे मंदिर में वञो, पंहिंजे ॿारनि खे बि वठी वञो ऐं असांजी जेको अष्ट देव आहे उन्हनि सां मंदिर में मिलारायो ऐं उन्हनि जेकी असांजी सिंधी कल्चर आहे उन्हनि खे असांजे सिंधी कल्चर सां रूबरू करायो। त हलो मां त वञां थी, बाय। त मां अची रही आहियां उल्हासनगर
कीअं लागेव। अगर तव्हांखे मुंहिंजो वीडियो वणियो हुजेव त तव्हां मुंहिंजे वीडियो खे लाइक कजो, शेयर कजो ऐं कमेंट सेक्शन में तव्हां ज़रूरु मूंखे ॿुधाइजो तव्हांजी चालीहे जी वणंदड़ ॻाल्हि। मूंखे पढ़े करे जाम मज़ो ईंदो। ऐं तव्हां मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो लिटिल रोज़ पेरी ऐं बेल आइकन खे बि क्लिक करणु न विसारिजो। ऐं तव्हांखे हाणे स्क्रीन ते मुंहिंजो इंस्टाग्राम अकाउंट ऐं मौज अकाउंट नज़र ईंदो हूंदो त तव्हां हिननि सोशल मीडिया ऐप्स ते मूंखे ज़रूरु फॉलो कजो अगर तव्हांखे मुंहिंजूं रील्स ऐं वीडियोस ॾिसणा अथव त हलो बाय बाय। ज़रूरु मिलूं था जल्दी ई कहिड़े नए वीडियो सां गॾु, कहिड़ी नई इंट्रस्टिंग स्टोरी सां गॾु। त बाय।